हेलो जी, राम राम, आपका आपके चैनल में स्वागत है। तो यो देखो, रावंश बैठा है नीचे, सुबह का टाइम है 7 बजे का, और देवंश मैंने नवा दिया है, तैयार करूँगी भी इसने। देवंश बोल्या, मम्मी आवंश ने बिठा दे मेरे पास खाट पे, और मैंने यो बिठा दिया है, इसने कपड़े पहरा कर रेडी कर दूँगी, फिर बना दूँगी इसकी रोटी। और ये देखो, देवंश जा लिया स्कूल में, फिर इसकी नहाण की तैयारी होगी थी, इब यो नहाण लाग रहा है, डब्बा दे दिया मैंने। और मैं थोड़ा इसने दूध पिलाण की कोशिश करूँ थी कटोरी के साथ, पिया हाथ नहीं इसने। और देखो, बुर बुर करके ने काढ दिया, सारा मुँह धांस रहा है। और काचियाँ भी ले रहा है हाथ में, इसके साथ खेल रहा था। मैं न्यू सोचूँ थी, मखा रोवै ना गा भाई, इसलिए दे दिया था इसके हाथ में। पर यो कित बल्ला है, यो कित पीवै था। और देवंश ने मिली है आज book, reading book, maths, Hindi, drawing और इंग्लिश की मिली है। ये इसका लेवल चाल पड़ा है दूसरा, एलकेजी में वो कर रख्या है यो। देखो न्यू पढ़ता रहेगा के के आवेगा इसने। तो आज यो बहुत खुश हो रहा था अपनी बुक लेकर न। सबतै पहले आती ए या बात बताई, मम्मी आज मन्नै बहुत सारी बुक मिली हैं, देखिए अब ये निकालनी नहीं है, जब छुट्टियां का काम होया करेगा ना, न्यू करे मन्नै, तो मम्मी उस जब करनी है ना, तो मेरी भूंडी हो जाएंगी। ड्राइंग का है ना काम, मैम देवेगी जब ये करना है। और इब देवंश आ लिया था स्कूल में, तो ये दोनों खेलण लाग रहे हैं। यो नहा कन उठ लिया था सो कन, और कपड़े पहरा दिए थे, यो खेलता पाया था देवंश ने। या एक बड्डी लाठी है, इस तै बांदर भजाया करां हम, देवंश खेला था इसके साथ। तो आवंश देखा था बैठा बैठा, फिर देवंश मेरे साथ खेलण लाग गया। एक साइड तै मैं पकड़ रही हूँ, एक साइड तै देवंश पकड़ रहा है। तो न्यूआ कर रहे थे, कौन जीतेगा, कौन जीतेगा। आवंश देखा था बैठा बैठा, देवंश ने न्यूआ कहूँ थी, मखा बेटा करड़ा पकड़ लिए, अगर छूट गया ना तो पाछे खाट है, उसके लाग जावेगा तेरा सर। और मखा मैं छोड़ण आली हूँ, छोड़ण आली हूँ, न्यू कहूँ थी इसने, मखा टाइट पकड़ लिए, एकदम तो पड़ ना जाइए। तो देखो न्यू मस्ती चाल रही है, दोपहर का टाइम है, थोड़ी देर इनने मैं न्यू खिलाऊँ थी। और तो फिर यो देवंश पकड़्या रहा था, मन्ने दिया छोड़। मैंने बोली, मखा देवंश, आवंश तो न्यू कहवै है अक मम्मी जीत गई, और तो न्यू कहवै है, ना भाई, न्यू ना कहवै। देवंश बैठ कर इसने न्यू कहण लाग गया। और तो न्यू बोला, ना भाई, मैं जीत्या हूँ। देखो, इब इसने बैठ कर पूछा है, कौन जीत्या है? मैं न्यू कहूँ, अक आवंश तो है ना, न्यू कहवै, मम्मी जीत गई। तो न्यू कहवै है, ना भाई, कोन्या जीती, मम्मी जीती है, मैं तेरा भाई नहीं बनूंगा। अगर मम्मी की कह दी तो देख लिए, न्यू कहवै है, जीत गई। मेरी गेल्या करके न झड़फड़ झड़फड़, इब इसने ले ली अपनी छतरी, छतरी गेल्या खेलै। मैं न्यू बोली, बेटा, इब के बारिश आवै है? अर तो न्यू कहण लाग गया, मम्मी, फिर घाम रहा, धूप रही, तो मैं धूप में ले लूँगा इसने। अर मैंने कहा, मखा रख दे। अर तो न्यू कहा, ठीक है, भी रखूँ तो धरूँ। इब यो इसने न्यू कहूँ थी मैं, भीतर ले जाओ, चाल, मखा तने रोटी खवाऊँगी भीतर। आवंश भीतर जाकर राजी कोन्या, इसने खोल लिया फ्रिज। देखो, आवंश भी फ्रिज में बड़ा है। अर यो इसने देखो क्यूकर ठावै है, थोड़ा थोड़ा तो लेणा आ गया, पर यो तंग हो जा है देवंश। इब यो देखो सोवेंगे कि के करेंगे, किस टाइम सोवेंगे। इब तो ये खूब खेलण लाग रहे हैं। यो आवंश जावे फ्रिज में भाजा भाजा, देखो इसके पाछे फिर भाज लिया। देवंश के भी काबू में नहीं आंदा। देखो क्यूकर हाथ मारै है, झपट्टे मारै है, न्यू कहवै है, फ्रिज धोरे तै क्यों हटा दिया। इब देवंश भाज्या आया है, न्यू कहवै है, न्यू मत भाज्या भाई। मैं इसने कहूँ, बेटा, तेरी दूध रोटी ले आऊँगी, लिया। देवंश का काबू में नहीं आंदा, देवंश क्यूकर जीभ काढ रहा था। और इब यो दोनों जने मेरे पास बैठ गए। तो न्यू कहा, मम्मी, लिया ने फिर रोटी। मखा, ल्याऊँ हूँ बेटा। मखा, तू भाई ने पकड़ेगा जब तो यो पड़ गया आवंश तो। रोटी खिला कर ने अर मैं इन्हें सुवाऊँ थी। देवंश तो सो गया था, यो खेलण लाग रहा है। देखो, इब यो कोड बर सोवेगा, खेल लेगा थोड़ी बहुत देर। लाइट बंद कर दी थी कमरे की और पंखा चालै था। पहले तो फुल स्पीड में था, फेर मन्नै वो कम करया, जाडा लागण लाग ग्या। मखा इसके तै पहले ही पूना आवै है आवंश के तै, कदे देवंश भी बीमार हो जावै, तो मन्नै थोड़ा मंदा ए कर दिया था। इब बारिश होई थी ना, तो उसकी वजह तै पंखा की हवा सही ठंडी हो रही है। एसी की तो कती ए जरूरत नहीं पड़ती। इब यो कितनी देर खेलेगा देखो, इब तो बिल्ली का बुड़के भरण लाग रहा है। इसकी ऊपर आली दांदरी निकलन का टाइम आ रहा है। वे मसूड़ा माँ के दिखण लाग गई हैं ऊपर की, देख लिया करूँ मैं उननै। तो इब यो सिर मारना इसका किसे भी चीज पै, अर ना ये इसका न्यू एकदम तै कचकची ही उठै है, क्याहें को बुड़का भरना। लाइट कोन्या थी ना कमरे में, चस्सै थी तो अंधेरा था, उसकी वजह तै इसमें इसकी बिल्ली की लाइट पूरी रोशनी कर रही थी, तो यो खूब इसकी गेल्या खेलण लाग रहा है। देखो तो क्यूकर तकिए के सिर मारै है। इब इसके दांत है ना, न्यू उभारा दे रहे हैं, नीचे की तो दो निकल रही हैं, ये ऊपर की ओर निकलेंगी। तो देखो कै दिन में निकलेंगी, आपनै दिखाऊंगी। देखो देवंश तो गया था सो, यो सोंदा है ना, अपना ट्रक गेल्या, घोड़े गेल्या, सारी चीजां गेल्या खेलण लाग रहा है। माच माच के किबे मेरे धोरै भाज्जै है, तो बिल्ली नै देख के ही घणा माच रहा था आज तो। फेर चाल पड़ा था, ये देवंश के जूत्या का डब्बा है, यो इसनै कती तोड़ दिया। देखो, मैं न्यू कहूँ थी, मखा भाई क्यां तै तोड़ै है, जूते धरे जां थे, एक जोड़ी काले जूते हैं, एक जोड़ी सफेद जूते हैं, तो अलग-अलग रख दिया करूँ डब्बे में, ना धूल लागै, ना बिखरे हांडैं। तो इसनै तो यो काले का तै डब्बा कती ए तोड़ दिया, फेर भी इसनै मैं नीचे तै पैक करके ठीक करके रख दिया करूँ हूँ। जूते सुबह पहर के गया तो उसनै देवंश नै बाहर निकाल राख्या था यो। तो देखो इब क्यूकर वो डब्बा तो मन्नै लेकर रख दिया, इब ठैगी इसनै गदा, बेरा ना क्यां के मारेगा टोरे। और मैं द्यूँ इसनै, मखा ले हाथी ले ले बेटा, हाथी गेल्या खेल ले, पर यो मेरी नहीं सुणता कोई बात, अपनी मस्ती में लाग रहा है। इसनै चाहिए इब कुछ ना कुछ नया आइटम। इस धोरै तै भाज गया, ट्रक धोरै तै, घोड़े के साथ भी खेल लिया, इब मिलगी गदा, गदा मारै है नीचे दे दे कन, ए संदूक के मारै है अपना सिर दे कन, दांदां की वजह तै। देखो क्यूकर बैठा डब्बुआ, इब ठैग्या हाथी, एक बार हाथी के साथ भी खेलेगा, मारेगा दे कन हाथी नै। देखो क्यूकर कितनी वार में सोवैगा भाई। मैं इसनै न्यू कहूँ थी, मेरी दुखण लागी कड़, कमर में घणा दर्द हो जा है बैठे बैठे। अगर रुखाळ ना राखूंगी इसकी तो यो चोट खा लेवैगा। खड़्या होवै है सामान नै, कोई भी सामान उसनै पकड़ कर खड़्या हो जावै है और फेर हल्लण लाग जावै है। मुंह फूट जा, सिर फूट जा बच्चे का। देखो, इब अलमारी के साथ में खड़्या होगा। बताओ, अलमारी के जो ऊपर स्टैंड है ना, उसनै पकड़न की कोशिश करै, चाबी का दिखै है, लॉक दिखै है, इसका हाथ लगाण की कोशिश करै है। नीचे ये फर्श ऐसे हो जा हैं, पैर फिसल जावै हैं। मूधे गोडे करके ना, और देखो क्यूकर इसनै पकड़न की कोशिश करै है। हाथी का सहारा लेता होगा। अक हाथी मन्नै उड़ै तै ही पहुँचा दे यार, इस गेल्या न्यू बतलांदा होगा यो। क्यूकर बतलावै है, देख लो बैठे बैठे। फेर गदा ठा ली, यो गदा की गेल्या, गदा के भरण लाग गया बुड़का। मुंह में चाल गई होगी या थोड़ी बहुत, यो तो निकाल दे। इब यो बन रहा है छोटा बालाजी। गदा गेल्या, जिसनै भूत लिकड़वाणे हो ना, तो आवंश के पास आ जाइयो। कितनी देर खेलेगा देखो। मेरी तो इतनी बुरी कमर दुखण लागी, मैं न्यू कहती है भाई लोट जा रे, सो जा रे, पर इसनै सोण का नाम नहीं। ठंडे मौसम में अपना सही खेलण लाग रहा है और किलकी मारै था कती घणी भूंडी। खेल खेल कर मैं न्यू कहती, मखा तू भाई नै ठा देगा, यो तो हार कन स्कूल में तै आया है और तू इसनै और उठावेगा। देवंश नै दो तीन मरोड़े मार लिए थे। देखो, बड्डा बड्डा गदा नै मारै है और नीचे धरती में भी लागै है। दो तीन बार इसके सिर के लागी। और फेर ये सो गया था कई बार में। मेरी तो इतनी कमर दुखी, कती थका दी। इब शाम नै खाणा खूणा खा लिया था। देवंश करै था बाहर बैठ कर अपना काम, मैं इसनै ले रही थी अंदर वाकर के पास। वाकर धोरै खड़्या होकर नै खेलै था, मैं पकड़ रही थी इसनै। देखो, हाथ छोड़ कर नै खड़्या होवै है, और जब पड़ गया ना तो सिर फूटेगा, जा कन लागेगा इसका। टाट री धरती के में, फेर पकड़न भाज्या है इसने, खाट ने। Our new कह दे, हाथ छोड़ दे, बस मन्ने पकड़ो मत ना, मैं अकेला ए करूँगा सारा काम। इसका बुड़का भरन भाज्या है, हाथ का सहारा दे रही हूँ इसने। अभी पड़े ना, देख कितना माच रहा है। फेर मन्ने छोड़ दिया कि भाई ठीक जच गया। पड़े भी गा यो एक बार। हैं, इसके मैं वाकर में लेकर न फेर मन्ने न्यू सोची, मखा बाहर बरामडे में खिला लूँगी, काम तो सारा हो गया था और काम कर लेंगे बाद में। देखो इस पे क्यूकर मस्ती छा रही है। फेर मन्ने यो वाकर में बिठा दिया था। बिल्ली पड़ गई इसकी नीचे, बिल्ली ने टोहण भाज्या था, अर तो आगे झुक के न अपने कदम भी बढ़ा लेगा। वाकर सही बना रख्या है ये चीज़। ये ल्याओ थोड़ी ठेल बच्चे का, जो ये पाइप है ना इसके सरिये हैं, वाकर के जो ये स्टैंड हैं, ये ल्याओ मजबूत। इसकी वजह तै वाकर सही रहवै है। अगर ये ठीक नहीं है ना, ये मुस गए तो वाकर बढ़िया नहीं होंदा। दुकान पर जब भी लेण जावे बच्चे खातर तो वाकर ल्यावे। पाइप हैं जो ये, इनने मजबूत देख कर ये सरिये हैं, ये मजबूत हैं तो वाकर सही घूमेगा सारे का। इब मैं इसने ले आई थी बरंडे में नीचे, तो देखो एक साइड में लाग रहा था फर्राटा, तो उस तै बचाण की मारी इसने मैं इसके धोरे घूमण लाग रही हूँ। इसने मैं पकड़ लूँगी। न्यू थी वॉशिंग मशीन, इसमें मैंने पानी घाल दिया था, पानी आ रहा था। मखा भई सुबह कपड़े धो लूँगी। तो यो इसने जाकर ने देखा है आवंश के भाई, फेर मन्ने देखण भाज्या, मैं बोलूँ हूँ तो मखा भाई न्यू ना आ जा। मैं कुछ कुछ कोशिश करे है आगे बढ़ण की। इब इसने वाकर में सही चालना नहीं आया है कि किस साइड जाना, किस साइड नहीं जाना है। इसका न्यू भी वाकर में ख्याल रखना पड़े था। मखा कदे आगे झुक के क्या मैं सिर ना मार लेवे। मैं इसके साथ साथ तक घूमूं थी, बरामडे तै बाहर चला गया था। देखो खाट धोरे, मखा कदे पोए का ना मारे टक्कर, लागे टाट में, माथे में जाकर ना पोआ। हैं, यो न्यू कहा बस मन्ने आज छोड़ दे, मैं ही चलाऊंगा इसने। किते दिक्कत आ बैठ, अर बाहर बैठा बैठा देवंश करे अपना काम, इसका पापा करवान लाग रहा है। धोरे बैठ जाया करे, कुछ ना हो तो बता दिया करे, और लगभग यो कर लिया करे है, काम न्यू दिया करे है इसकी मैम जो स्कूल में काम करवाओ ना, सेम उसाए होमवर्क दे दिया करे है, वो ही कर लिया करे बच्चा। तो रिपीट सा हो जाओ ना, तो बच्चे का जल्दी समझ में आ जाया करे। इस साइड फर्राटा लाग रहा था। देखो, मैं इसने न्यू करूँ तो न्यू कहा है, न्यू मत करे मम्मी, फर्राटे ने पकड़न भाजे, नई चीज़ है ना फर्राटा, जाते। यो एक कार थी इसकी, पुलिस कार, वो तोड़ रख्या है, इसका मुंह बच रहा है। मैं इसने यो ही दूँ थी, मखा इसका रब्बा लाग जावेगा। तो देखो भाज रहा है कति, जावे बार बार तो पंखे की साइड में भाजे। मखा बेटा उसमें हाथ मार देवेगा। फिर मैं इसने ले जाऊँ बगड़ में, तो बगड़ में देखो क्यूकर खेलेगा यो। वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करके ज़रूर बताइयो वीडियो किसी बन रही है। और आवंश आपने वाकर में चलता हुआ किसा लग गया। चैनल ने सब्सक्राइब कर दियो। देखो क्यूकर गेरा है बार बार। ये भी देखियो बैक बैक चलेगा, सीधा ना चलना आया तो गर्दन रख लेगा, थक जाओगा ना जब तो पीछे गर्दन रख ले। देखो क्यूकर बैठ गया इसके में वाकर में। ये भी इसने पा जाएगी बाइक, बाइक का हाथ मार के न खेलेगा फिर। हाँ, मखा भाई तू तो मिस्त्री बन गया। मैं देवंश ने न्यू कहूँ थी, न्यू है, मखा देवंश बाइक का मिस्त्री आ रहा है, बाइक ठीक करवानी हो तो। पर देवंश करे था अपना स्कूल का काम, वो बीच में नहीं बोला था। मगर फिर मैं भी एक बार बोल के उसने नहीं बोली थी। तो आपने आवंश करे है गुड नाइट, राम राम करे है वाकर में झूलते हुए। इब मैं इसने वाकर में ते ले लूँगी अंदर ने। मैं इसने वाकर में ते निकाल ले दूँगी, थक गया होगा यो, रोण लाग जाया करे है। यो तो थोड़ा ठंडा मौसम था, एक दिन शुरू वाले दिन भी था ना, बैठे ही ना, दुखी हा हो गया, परेशान हो के ना रोण लग गया। आज तो फिर भी ठीक सा है। तो आप सब ने राम राम, वीडियो देखो।